आऊं तो के, नू सै गाड़ी घोड़ा है, लेट सेट हो जा, आ जाएंगे। आवां तो के, फिर उनने नाट जाइयो थाम। हाँ, नाटूंगा स्याणी। इस हाल में के बेटी दी जा सै, हैं? वे ले जाए कोनी, वे नाटे, उस तै पहला थाम ही नाट जाइयो, बेइज्जती तो ना होगी। अब मैं नाट जाऊंगा जी, कह दूंगा हाथ जोड़ के, चौधरी साहब, न्यू न्यू बात हो। काढ काढ यार, वही गेर देंगे। न्यू कोनी टांग दिया। के टांगे है? ये ठीक रहा, वहाँ कुर्ते ने सामदी सामदी हार हो ली वो तो। और रात तक काम था। हाँ, बोलो। बोलूं के स्याणी? हैं? मेरे तो टेंशन सी होगी। क्या की? चौधरी का फोन आया था। फिर फोन आया था तो खुशी होनी चाहिए। अरे खुशी तो होनी चाहिए, वो बातें ही ढाल करा था, बोला, "चौधरी साहब एक बार मिलो मन्ने उरा आके ना।" मैं इसी के बात हुई कि बात सो बता दे, बोला, "ना उरा आओ मेरे तो।" दो दिन तो स्याणा जाया कोन जा, देखिए तुम्हें काम सै थारा। स्याणी काम वाली तो बात ठीक सै, फिर या धुड़क धुड़क तो रहेगी, नहीं मिलूंगा इतने। धुड़क धुड़क वाली बात तो स्याणा न्यू सै, हिमांशु एकला है खेत में टाबर बता, उसने के पूरा आवड़ सै खेती का। आवड़ वाली बात भी ठीक सै, फिर उसके तो भी पेपर चलना है। हाँ, फिर। है ना, पेपर देगा। हाँ, तड़के पढ़ाई में न्यू कह दखल अंदाजी आप ही कराएं तो आपा नहीं ओळमा होगा। ओळमा भी आओगा और फिर बालक का साल खराब हो है। साल खराब हो, फिर जाएगी दो दिन डट के जाएगी। दो दिन डट के? और के? डट के जाण में फिर वहां कदे बुलाना हो, जैने दिया चौधरी, अक मन्ने बुलाए थे, अर आए कोनी। के तावला बुलाओ सै? हाँ, बस फोन आया था, बोला, "चौधरी साहब," बोला, "रोटी खांदे हो तो चलो उरा आके करियो।" मैं इसा किमे काम भी होगा। मजाक नु बोला, "ना, वो आ जाओ," बोला। मजाक करता होगा। मजाक तो करदा वाले, अच्छी बात है, मजाक मजूक तो चाले, फिर मजाक के नहीं हुआ। बुझो ना पूरी बात है। बुझी तो थी। नु को फोन में बतला ले, नु को घंटा बतला ले, 2 घंटा बतला ले। नु बोल्या, "उरा आओ और बैठ के बतलावांगे।" मन लिया, मखा, बैठ के बतलाने की बात नहीं हुई, बे तो छोरा ड्यूटी पे जा रहा है, वो भी कोनी आया सै। न्यू खड़े पां कुकर आ जाए हम। तो मैं बताऊंगी फिर, न्यू पाओगी। कि उनने कोई दिन बार कढवा लिया हो कदे, पटत और पतला पतला दिखा लिया हो, ब्याह भी कहंदा हो। ओ तेरा भला हो जी, मेरी आरती सोचे कोनी थी। मेरे विचार में तो यही बात पाओगी। बात भी आए पाओगी। हाँ जी, देखे तो हाँ, चलो, उरे आके करिए। हाँ, वो पतरा पतरा दिखाया होगा। आजकल वा भी छे ना, कुंडली कांडली मिला के। हाँ, हाँ। और दिन बार दिखा ले सै। हाँ, हाँ। हाँ, अरे फोन में तमने न्यू कोन बताई होगी। जाने उड़क धुड़क के बताओ, गाड़े बतला लेंगे। हाँ, बस कोई बात कोनी, फिर तो न्यू है। हाँ। अगर मनदीप आ जाएगा, हाँ। हाँ, फिर बतलावां, फिर जाके आऊंगा, ठीक है? मनदीप ने पूछना जरूरी है। हाँ, हाँ, फिर छोरे छुट्टी छाट्टी भी देखनी पड़ेगी। अपना वाला भी हिसाब तो फलाना पड़ेगा, न्यू के थोड़ा है कि भाई चौधरी ने ब्याह दिखा दिया, रो मान लेंगे। मान के ना। फिर छोरे की छुट्टी नहीं होगी तो फिर आप ही के कर लेंगे? सही बात है। है ना? वो कहा रे, मतलब, बंदड़ा मुंह तै लाड़ पड़ाई तो बराती के करेंगे? आप ही के करेंगे? आप ही के कर लेंगे? छोरा आड़ा सै, ये कोनी मान ले। हाँ, उसने बड़ी बात लगी, बाबू तने के करे, मन्ने छुट्टी कोनी। और फिर सरकारी नौकर सै कोनी, प्राइवेट कौन है? घणी नहीं तो न्यू ला ले, 15 दिन की छुट्टी तो लेनी पड़ेगी। हाँ, 15 दिन की छुट्टी तो चाहिए। कोनी है? हाँ। कोई न्यू कहा करेंगे कि अपने छपवाऊं आजकल है, पहले कार्ड कूड भी घणा लेना रे देना। हाँ। वो एक भी कार्ड कूड पहुंचाना तो अपना मानसो को तेरा ही पहुंचा दे। फिर भी करवाना तो पड़ेगा। हाँ, और एक लोभ और हो जाएगा। हाँ। ये भी इसके पेपर वेपर भी खत्म हो जाएंगे। और जो ये छोरा मान जाएगा, तो करांगे, वो अपने गेड़िया में दे दे, किमे आट कोनी। ठीक सै। है ना, कि मन्ने तो सै कोनी, अगर पीसा दे ले तो हाथ तंग सै। ठीक सै। है ना, चौधरी भी ठीक सै। ठीक सै, उन्हें फोन करके न्यू कह दिए, 2 दिन में आऊंगा, न्यू कह दे। मन्ने तो मिलाना तो कोनी आओगा, आ जा तो मानसो आ जाएगा ना, खेत में जाओ तो मिलवा दियो। हाँ, इन बालकां मिलवा। ले मैं चाय बना दूं, चाय घूंट ना, चाय ना बनाओ, मैं एक बार डांगरां ने संभाल आऊं। अच्छा। अब तो किमे काम सै तो कर लिया। काम तो मैं रोटी बनाऊंगी। हाँ, बना ले। ठीक। ठीक। जा। मैं जाके पहले वो ले आऊंगी लीकड़े। लिया, लिया। बाबू। हाँ बेटा। कित जा है? मैं तो प्लाट में जाके आऊंगा। अच्छा। तो न्यू कुकर खेत में क्या आ गया? वो खोल आया मैं। पानी? हाँ, हाँ। अरे मानसो, मैं न्यू कहूँ था बेटा, खेत में मैं चला जाऊँ तो रोटी खा ले। ना, ताम खेत में क्यों जाओ, मैं आप चला जाऊँ रोटी खा के। ठीक सै भाई, मन्ने किमे करण तो देओ कोन तामे। न्यू हाँ। मनदीप सै वो नाइट जा है। अब वो कर लिया सारी उम्र के, सारी ये पाछे भी करी जाओगे। ये धोले आगे तारा है, कोनी काम करने की उम्र है। धोले तो आवेंगे, बुढ़ापे में काले कित्ता होंगे, फिर बेटा काम तो करना ही पड़ेगा। काम आराम से बैठ के हुक्का पी लो, या फिर चला जावे, बस और के। चलो ले, ठीक सै, जा खा ले रोटी तो। ठीक है। मेरे बेटे, न्यू कह धोले आएंगे, धोले आओगे और ये बता काले कित्ता होंगे। ठीक सै, पवन ना ही करन दे तो अपना आराम कर भाई। खुशी। हाँ माँ। बेटा, किमे खावेगी, बना दूं तेरे खातर? ना, कुछ भी ना खाणा, भूख कोनी मन्ने। बेटी, न्यू के पार पड़े सै खाया बिना? देखिए कितनी माड़ी होगी। ठीक सै बेटी? ठीक बाबू। अच्छा। के ठीक सै, आधी होगी छोरी खाट में पड़ी पड़ी। और के, के करे अभी बेचारी, अपने कर्म में बेरा ना के लिख राख्या है। के कर्मां नै कोस्या करो बालकां आगे। तो के करां? पहली परेशान सै या। परेशान तो सै, मन्ने भी दिक्कत सै, करां के, तू ही बता ना। मालिक की मर्जी थी या, इसके आगे किसे की ना चाले। मालिक के आगे चाले तो कोनी किसे की, पण इससे तो बैर था के मालिक ने भी? बेरा कोनी स्याणा, मेरी बेटी गैल कौन सा बैर निभाया भगवान ने, के इसे गैल लिख राखी थी या। स्याणी, टेंशन और होगी। चौधरी तै बात तो करी सै, दिखावांगे, पण के करां, उनने भी के कहां इस बारे में। स्याणा, वे क्यां ने ले जा थे इबे? अच्छा नौकरी लाग रहा छोरा, इब इसने क्यों ले जाएंगे? अपाहिज होगी या तो एक किस्म की। अपाहिज तो हो गई, यह तो सोचने लाग रहा मैं भी। इब के बनेगी भगवान जाने जी। तामी चौधरी तै खुल के बात कर ल्यो। हाँ, बुला राखे हैं, उनसे बात करण खातर बुलाए सैं। ये वो मानने ना मानने। खुशी। के बेरा इस बात का। बेटा। तो के करूं माँ? बताओ, उनका छोरा लाग रहा सरकारी। हाँ, यो तो बेरा जी, जिदे तो कहूँ बात कर ल्यो। कल ने फिर चौधरी न्यू कह देंगे, पहली तो हमने बताई कोनी। बात के करनी माँ, रिश्ता तोड़ दियो, के जरूरी है? ना बेटा, न्यू कोन कहा करे हैं। वो के बेरा भले आदमी हों, मान जा बात। बाबू, आज के टाइम में कौन मानना है किसी की बात? बेटा, ये तो दिखे सै, फिर कोशिश तो करके देखां। साफ मना ही कर दियो, कोशिश करने की किमे जरूरत कोनी। एक बात बताओ थम, सारी उम्र कौन करेगा इसका काम उड़े? काम करने ले जाया करे बहू, बिठाण खातर कोनी कि इसका ये काम, या ये बोझ बन जाए उनके ऊपर। या तो दिखे है स्याणी, या खुद का ये काम कोन कर सके, उनका के काम करेगी बता। जिदे तो कहूँ हूँ, नाट जाओ चौधरी ने, और किते कर देंगे आपका छोरा का रिश्ता। इब स्याणी नाट्या भी कोन जा, सगाई कर राखी सै, इब किस तरह नाटां बता। सगाई कर राखी सै, उसकी भी क्यों पूरी जिंदगी खराब हो, अपनी छोरी की तो जिंदगी खराब हो गई। खराब तो होगी स्याणी, फिर के करां, ये न्यू देखी भी तो कोन जा। कोई बात ना बेटी, तू चिंता ना करया कर, हम रहे तेरे साथ। ले, मैं किमी बना के ल्याऊं तेरे खातर। ना माँ, किमे कोनी खाऊं। खा ले बेटा किमी, न्यू तो। बाबू। क्या लाग रही है? बेरा नी के इसका सारा दिन काम चाले जा है, टुणमुण टुणमुण चाले जा घर में। के करे, एकली तो हूँ सै। हमें तो खेत में चल जाओ। खेत में, खेत में कड़ जाण दे हैं, वो मानसू नाट गया, ले बाबू खेत में जाने की जरूरत कोनी, तू घर आए रहा कर। ना, वो क्या के लाग रही है, मन्ने तो सौ काम सै घरां। या तो मैं सोचूं था, माँ सारा दिन लागी रहे। मनदीप है? हाँ। आ गया के? आ गया। आ जा एक बार बैठ। के बात होगी? तेरे बाबू तो बैठ, कालजा ठीक है इसका। कालजा के? ओह, तो आज तो तू भी माँ के में? सारे ठीक सां, माँ के होगी? माँ तू भी के? हाँ। ओ भाई, बुला तो बैठो। बुलाई थी मन्ने। हाँ। और तेरे ते भी काम सै, न्यू कहूँ था, वो चौधरी का फोन आया था भाई, जाके आना पड़ेगा मन्ने। चौधरी? तेरा ससुरा। मैं बताऊं। अच्छा। तेरे बाबू का जी करे जाण ने, मेरा है बुरा मन दिखा। फिर जाया होगा, मेरी क्या ही बाट थी। अरे तो इसका तो लक लकी लाग रही है। हाँ, ससुरा का यो जिक्र करे बता दे। इसकी सारी है ये बात। मैं उड़े को भजन करण जांदा ने। ठीक सै तो बाबू, क्यों छो में है? बात के है, बात बता बनता हूँ। बात तो या ही थी भाई, मैं जाके आनी कहूँ था, या न्यू कह बोल्या उड़े चौधरी धोरै बूरा मंडे खाण जाया, बूरा मंडे घरां कोनी के मन्ने। के बात होगी, मत जाया होगी, अगर उनका फोन आया तो किम काम में होगा, किम बात होगी। ले जाया होगा, मैं कितना टूसू हूँ, जाया। तो जाया बाबू, मेरी के बाट थी? अरे बाट जो थी, जाके खेत में मानसू ने बूझ आया बोल। अरे न्यू कोनी बात है, मेरी बात पूरी समझाया करो। ये मैं उड़े जाऊंगा। हाँ। और चौधरी भला आदमी है, के बेरा न्यू भी कह दे कि मैं तो ब्याह करूंगा ही। तो सलाह तो लेनी पड़ेगी भाई, तेरी छुट्टी छाट्टी आला हिसाब किताब भी देखना पड़ेगा। हाँ, गलत सै। या तो ठीक है। तो इन बातां तो समझता है, थोड़ी और बात ले। तो अब छुट्टी हो चाहे ना हो, जद का मुहूर्त निकट आएगा, उस दिन छुट्टी ले लेंगे अपनी। मिल जाएंगे। और के? बस। तो फिर बेटा, हमारा है तो काला अक्षर भैंस बराबर, हमने बेरा तो है तो कोनी ना। बाबू, बेरा के है, एप्लीकेशन लगा देंगे पहले भाई, नहीं इस दिन हमने छुट्टी चाहिए ले। हाँ, तो न्यू है, मखा भाई, छोरे तै बूझ जांगे, एक में छुट्टी छाट्टी आला हिसाब किताब देखां, इब जाए पाछे चौधरी कह भी दे, अरे भाई, मन्ने तो ब्याह करवा रखा, खास के बेटा, सारा ही सलाह लेनी जरूरी हो है। हाँ, तो सलाह यह है बाबू, तन्ने ठीक लागे ना उस तरह कर ले। या तेरे बाबू की समझदारी समझो मैं। हाँ। जो एकला काम कोनी करे, तन्ने बूझे से। स्याणी है। मन्ने बूझे है। तो ये भी हमने के पूछा है, हमने का ज्ञान से क्या है? अरे तम बराबर के हो रहे हो इब, न्यू है बालक बराबर के हो, बात से एकला सलाह कोनी ली जाया करे, इन बातां ने समझा करो तम, है ना? मैं कोई चीज खातर नाट जाऊंगा, तो टाला कर दिया के? कर दे क्या तो कोई। भाई, भाई, तो उसका मेरा मैं ब्याह करवांदा है कोनी भाई। ये देख ले, ये बात कर। तो देख, मेरी मान ली थमने? तो या मानण की बात सै के? मानण की कोनी बेटा। मानण की कह दे तो वा मानांगे। हाँ, तो फिर मेरे पे के सलाह ले बाबू? जब जाणा है तो जाणा है। ठीक सै, चले जाइए तुम। ठीक सै। हाँ, ठीक सै, मैं चला जाऊंगा। और तू एक काम करिए, तड़के छुट्टी हुई तेरी? ना, मेरी छुट्टी कोनी। छुट्टी कोनी। अरे बावला की बात कोनी ना। एक आधी छुट्टी भी तो मैं गेली जा, मैं कोनी, तू जाइए, तेरा बात न्यू करूँ था, वहाँ मोटरसाइकिल पे बैठा ले चल, मैं कड़ा बसां में पड़दा हांडूं। बसां में क्या नहीं, सीधी एक बस जा, चेंज करनी भी कोनी तने। ठीक सै भाई। कुंवारा में डली जगह। कुंवारा में डन आजकल के रे दुनिया सा बहुत। बेरा कोनी थारी छोटी मोटी बात, मैं लत्ते बदलूंगा, कपड़े। बदल ले। तन्ने कोनी बेरा। अड्डा बता दे मन्ने यो। आ ड्यूटी पे चले जा। समझ में ना, जो कह कोनी स्याणा तू। तेरे मन में रख लिया बात है। छोरा ने बतावा, बेटा, मन्ने अड्डा बता रही की। स्याणे मेरे को दुआ बन रही है। बोल्या उम्र होगी 60, अकल गई नाट। या बात तो तम ठीक कहो, या तो मेरे भी लागू होगी। लागू होगी, बाग ना दिमाग काम करता, ना गोड्डे काम करते। मेरे ख्याल में ऐसा काम करेगा यो भगवान, चुकरा जकड़ बंद करेगा। और कई बार कोई चीज धर दूं ना, हूँ चीज के धोरे से आया हूँ और तीन चक्कर काट आऊँ, उल्टी उड़ा के खड़ी हो जाऊँ, फिर बैठ के ना सोचूं के ले आवा थी। फिर वो चीज याद आवे, फिर तेरी का उरे 20 बार चक्कर काटेगी माँ। और है दिमाग तो जाना है बात। दिमाग तो बाग असल में न्यू को था। हाँ। वो मेरा कुर्तला धो रखा हो तो ले आओ, धो रखा है कुर्ता कालो, प्रेस भी रगड़ा था यो। कौन? मानसू। मानसू करा था? हाँ। फूक तो नहीं दिया है। फूक पाक की मन बेरा कोनी स्याणा मन। ध्यान रखे रे, इसका ऐसा है यो। अरे यहाँ बालक, हंस पड़ा, फूक दे भगवान का। अब तन्ने भी करवाया कदा कुर्ता का रे। मेरा तो कोनी, वो आप पहले लग रहा था, पर हाँ, मिल ले, पे ट्रेनिंग ले लो तो हमें माँ बेटा। मैं तो के लियाऊं थी, मेरे पे तो वो डर लागे मन तो, बिजली का बटन दाबूं जिते। इसने भी धमका के रखा है, किते करंट करंट खा ले बालक। ना, घणा तेज है दिमाग का। हम दिमाग इसमें सर तेरा वो मेरे वर्गा ही हो, देखे वो डंडी छोटी ही रखेगा, वो बटन दाबा, वो डंडी दाबा। वो तेरा घणा क्लास हो रहा है, चलो ठीक सै, ले वो कुर्ता दे दो, पहर के फिर आया हूँ। ठीक, ठीक। और के? हाँ, थोड़ा पानी भी घाल दे, ताता हो तो नहा लूं, ल्या। पड़ी है ना, बंगा कण करे हैं, टिंगर के काम पाओगे, हड़पाती के। हिमांशु। हाँ माँ। इसके मोस तन्ने गेरी इसके? ना माँ, मन तो कोनी मोसी है। ना तेरे काम पाओगे, मलाई का खाऊ तू ही से, तन्ने मारे उड़ाए। ना, मन्ने कोनी मोसी है। ये तोड़ा फोड़ी ना करया कर बेटा। अरे वो तेरे पेपर, पेपर कद के हैं? माँ, एक तो कल का था, वो मैं दे आया। ये भी एक 13 तारीख का है। 13 तारीख तो ठीक से, कद आओगी? 13 तारीख मैंने पहले दिन बता दिया। 5-6 दिन में आ जाएगी माँ। तो कुर्ते धो दूंगी। हाँ, धो दिए, ले, मैं बता दूंगा तन्ने। हाँ, अरे बे, सैंडल सैंडल पहर के कड़े तैयार हो रहा है बे। कितने कोनी, आड़े था। ना, आड़े कोनी, अड़ बात करिए ना, तेरे कान खाए सुन बेरा कोनी। माँ, तन्ने लागू मैं और बात कर दूं। ना रे, मन्ने कड़े लागे था, मन तो कसुत्ता स्याणा समझदार लागे। मन्ने समझावे, तेरे बाबू ने समझावे, तेरे दादा ने समझाया पड़ोस में जाके, घणा स्याणा हो गया भाई तू तो, जवान हो गया ना मेरे बेटा। देखिया, बात न्यू से बेटा, किताब लिया कर, हाथ में पढ़या कर। अर मैं देखूं सूं ने, उड़े तेरी वा किताबड़ी सी पड़ी पाऊं को, जो कापी किताब न्यू ना गेरया कर बेटा। फिर माँ पढ़ूं हूँ, हाँ। जब ये किताब पढ़ी पाऊं है। अरे मनदीप ने तेली जू कदे कोनी खिंडाई। हाँ, किताब उठावे कोनी। ए, तू भी आ गया के? पेपर तेरे सर पर, तू हांडी जानू ही है। हाँ, मैंने को मनदीप ने कदे किताब कोनी खिंडाई यार, तू भाई पाड़ा तोड़ी करे से। आंधी झोला ने इस तरह बगा दे है, जना हाँ, गुड़ की डली बगा दी। ना, ना, पड़ोसियां टाबर ने फेंक्या। ना भाई, पढ़या, शाम ने पढ़या। हाँ, पढ़या, हाँ। मैं तो कोई किताब छांदा देखदा कोनी। शाम ने न्यू है ना, तू तो जा ड्यूटी में बेरा कोनी। शाम ने कट जाऊं, तड़के जा, तू भी दिमाग खराब हो लिया। अरे बावड़ी के होली, मेरा बूढ़ा दिमाग हो गया। तेरे बाबू वाली जो लागी, मैं भी है कि वह की बात करने। ठीक से, दिमाग थोड़ा शांत रखा कर। अनु को था रोटी पो दे, मैं लेट हो जाऊंगा रोटी पे। माँ, रोटी तो बनावे है, मैं तो चूरमा बना दी। मेरी सुन बेटा, मैं दो तीन चार दिन की टिंडी पड़ी है, हाँ। मैं तो आता आऊंगी। हाँ, रोटी पो दूंगी, चूरमा चूरिए तू। ना माँ, तेरा हाथ का स्वाद लगा दे मन तो। सुत्ता नाड़ी छोरा है भाई। कौन है वो, क्या कौन माना मैं इसके कम ना, माँ, तू बनाइए। फिर तू क्या मालबादी कोनी माँ। तन का खान पीन की जम केड़ बात होती माँ। अरे खान पीन की तो बेटा न्यू कहा थारे खातर कमावा, खाओ पियो। बता कर पेपर तेरा किसा का? एक नंबर का हो गया भाई। किम लिख के भी आ सकूं का है? लिख का जबे बताऊं हूँ। हाँ, मेरे तो किम जचदी कोनी। तू बुझ जा करी, मन्ना तो बेरा कोनी भाई, मैं तो बुझ लियो। दिया है बोले खूब सुथरा हो गया। मेरा पेपर देख ले बाबू, बूझ ले मेरे पे, मैं के करके आऊँ, के नहीं। ठीक सै, वो तो रिजल्ट आवे जब बेरा पाट जाएगा। हाँ। सही कहे है। ठीक सै, माँ तू जा बना ले रोटी। रोटी तो बना दी। बनावां, मैं तो चूरमा बना। सो किमे करवा दे बेटा थोड़ा। चल, तो आजा। चल, आजा। ये खूसड़े काट रसोई में। लेके बड़ेगा नहीं। ना, ठीक है। ओके। हाँ, इतना काम कराई साथ में बेटा, तो चूरमा दोनों टाइम बनाऊंगी, आजा। खुशी, ले बेटा पानी पी ले। बस? बस। और पी ले। ना माँ, मैं ना पीऊँ। तिस लागे जिद बोल लिया कर तू तो। मैं तो आपे पूछ ली तो बेशक ना, न्यूए कोन कह, माँ मन्ने भूख लाग रही, तिस लाग रही सै। तो के कहूँ माँ, तू पूरा दिन लागी रह काम में, ऊपर तो मैं थारे ऊपर बोझ और बन रही हूँ। बेटी, बेटा बेटी माँ बाप पे बोझ कोनी होया करे। आज तो या बात कह दी है, आज पाछे ना कह दी। ठीक है माँ, वो तो मन्ने बेरा ना, मैं वो बोझ बन रही हूँ, के बन रही हूँ। फेर वा बात करे है, मन्ने बेरा है, मेरी बेटी है तू बस। अर बेटी बोझ कोनी होया करे माँ पे। माँ, काम हाथ पां चालते रहे ना, तो जब बेटी बोझ कोनी होती। मेरे तो हाथ कोनी, तो बोझ ही रहेगी। ना बेटी, या बात ना कह, मेरे हाथ पां रहे, वे तेरे ही हैं। आज पीछे या गलती ना करिए, बस रो ना। माँ, उन तै बात होली? तेरे बाबू ने कर रख्या फोन, आओगा चौधरी आज। माँ, मन्ने बाबू का तो बेरा कोनी भाई, के कह के ना, तुम डांट जाइयो इस रिश्ता खातर। तू चिंता ना कर बेटा, जो भी होगा ना, सही होगा। सही होने की बात कोनी, उनकी भी तो जिंदगी खराब होगी मेरे साथ साथ, मेरी तो हो ही रही है। तू इतना ना सोचे, हम रहे सोचण ने तेरे खातर, बावली बेटी। माँ, थम अपनी जगह सोचो, मैं अपनी जगह रह के सोचूं हूँ। इतनी चिंता करे है, जिदे तो सूखती जाण लाग रही है। तो क्यों करे तू इतनी चिंता? माँ, थमे नाट जाओ, अगले तो लेकर कोनी जा, खामखा क्यों बेइज्जती करवाई? बेटी, बेरा तो मन्ने भी सारा है, फिर मेरी लाडो कितनी सुथरी है, फूल सी, लेके क्यों ना जाएंगे? माँ, वो फूल किमे काम का कोनी रहता, जो डाली ते ही टूट जा, फिर तो वो गिरता पड़ता ही हांडा करे। ना बेटी, न्यू कोन कहा करे, हिम्मत ना हारे। अर तू बैठ, मैं तेरे खातर ल्या पानी ताता कर रख्या, सिर धोऊंगी, नुहा दूंगी तने। माँ, रहन दे ने, के नहाण नुहाण में धरया है। क्यों बेटा? मन्ने कोनी, मन भर गया माँ जिंदगी तै कती। या बात तन्ने क्यूकर कह दी खुशी? मैं तेरी माँ सूं, मन भर गया, तन्ने देख देख जीवां हां मैं। ठीक है। बेटी, इतनी उदास ना हो, मैं हूं ना, भगवान ने जो लिख राखी ने, सुथरी लिख राखी है, जो इसकी मर्जी है ना, इसका फैसला वो सही होया करा। आपां ने गलत लागे बेटा यो। माँ, इसते भी सुथरा के होगा? या अच्छा हाथ कोनी। बेटी, जिसका हाथ पैर दोनों चीज कोनी हो, वे भी जीवा इंसान। अर हिम्मत है, तू तो हिम्मत ही हार गई बेटा। ठीक है, तू बैठ, मैं पानी ले आऊं घाल के बाल्टी में। माँ भी मेरे पीछे दुखी होती रहेगी। भगवान ने के लिख रखा मेरी बेटी की किस्मत में। हाँ। तू क्यों रोण लग रही है? के करूँ तो? वो छोरी देखे थी, के सोचेगी बता? उसका आगे तो मैं रोऊं ही कोनी, उसकी तो दिलासा दिलाई जाऊं पहले ही। एकदम तो रोई जा से, बता, नू नू रो रो के तो तू आधी हो जाएगी। के करूँ तो और मैं कर के सकूँ, नू बताओ तम। मैं भी तो उसका बाप सूं, मेरे भी तो दिल से सैनी, पण मैं मेरे आंसुआं ने पी बैठा हूँ। खुशी कानी देख्या कोनी जांदा, जो वा कुछ कहवे है कि माँ मैं के करूंगी जी के। देख्या तो कोन जा, पण देखणा पड़ेगा। अर भगवान ने कर दी सो कर दी, इब अपने के हाथ में बता। स्याणा भगवान का नाम ले, मेरी ओड़ का तो भगवान ने कोनी। ठीक है स्याणी, दुख पड़े ना, इद कहा करे, बाकी नू कहा करे, हिम्मत का राम हिम्मती हो से, हिम्मत राख तू। हिम्मत कितनी राखूं, उस कानी देख देख मेरी हिम्मत टूटण लाग रही है। स्याणी, आप ही हिम्मत तोड़ देंगे तो वा बेचारी के करेगी? उसकी भी सोच तू थोड़ी बहुत। उसका आगे कोनी रोऊं मैं बस। उसका पाछे भी ना रोया कर स्याणी, करड़ा दिल कर ले। के करूं तो, मेरी बेटी ब्याह के चली जा, इब सारी उम्र घर ने रखनी पड़ेगी। ना, ना, तू तो रो के बता दे से, अर मैं तो रो के भी कोन बता सकता स्याणी। बता, मैं के करूं? कोई नी, नू कहो थे चौधरी साहब आओगा, के रही? चौधरी साहब ने फोन तो कर राख्या, दिखा, आऊं तो के, नू सै गाड़ी घोड़ा है, लेट सेट हो जा, आ जाएंगे। आवां तो के, फिर उनने नाट जाइयो थाम। हाँ, नाटूंगा स्याणी। इस हाल में के बेटी दी जा सै, हैं? वे ले जाए कोनी, वे नाटे, उस तै पहला थाम ही नाट जाइयो, बेइज्जती तो ना होगी। अब मैं नाट जाऊंगा जी, कह दूंगा हाथ जोड़ के, चौधरी साहब, नू नू बात होगी, और आप ना आपका छोरा का और किते रिश्ता कर ल्यो। ठीक हो। हाँ। किसी की जिंदगी तो खराब होएगी, उसकी भी क्यूकर ही। और के, या तो होणी थी वा होगी। ठीक सै ले, तुम बैठ जाओ। हाँ, मैं बैठा हूँ, कर ले। चौधरी साहब। चौधरी साहब, राम राम। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सां चौधरी साहब। के बात, न्यू सुन्ने क्यूकर बैठे हो? नहीं, बस ठीक है चौधरी साहब, थारी सुनाओ। मैं मेरी के सुनाऊं, मैं तो थारी सुणन खातर आया सूं। तमने फोन करया था अक चौधरी साहब एक बार आ जाओ। मैं कहा, भाई, मेरे निक्के जरूरी काम है। हाँ, न्यू है, एक दिन लेट जरूर हो गया। कोई बात कोनी, वो तो फोन तो करया था जी, काम था जिद्दे करया था फोन। किमे आसंग उसंग कोनी के थारी? हाँ, बस, हाँ, तबीयत थोड़ी ढीली है। तबीयत ढीली है, फिर दवाई पाणी ल्यो, न्यू क्यूकर। मेरा चौधरी तो शेर बरगा था। हाँ, दवाई पाणी भी लिया चौधरी साहब, इब तो किमे सै आराम थोड़ा बहुत। चौधरी साहब, मन्ने तो किमे और बात लागे है, जो तम लकोण लाग रहे हो। किमे बात सै तो मन्ने बताओ। बात तो चौधरी साहब, चाह ले ये। चाह तो पी लेंगे चौधरी साहब, फिर किमे दुखी ए लागो। ना, दुखी तो किमे। राम राम जी, राम राम। ल्यो, कोई बात कोनी, छोड़ जाओ। चौधरी साहब तो किमे बात बतांदे कोनी, तम ए बता दो, ये तो किमे अइयां गइयां सी करण लाग रही है। चौधरी, अइयां गइयां क्यों होती? एक काम करो, पहले तो पाटड़ी ले आओ, ना बैठ जाओ, खड़े रह के कोई बात होगी। चाह पी ले चौधरी साहब। चौधरी साहब, चाह तो पी लेंगे, फिर न्यू है, अक जिस काम खातर आए हां ना, वो तो हो जाए। मधु सुदामा के ब्याह भी उघड़वा रहे होगे। और भाई, ब्याह बतांदे होगे, तम तो किमे टेंशन सी में लागो, दुखी घणे हो। के बात है? कोई बात कोनी। देखो, मेरी बात सुनो, जो रिश्तेदारी हो ना, सात पीढ़ी ती की हो है। और न्यू इब्बे लको करोगे तो आगे क्यूकर काम चलेगा? ना, वो बात तो पीसे धेले की, कोई और किमे टेंशन सै तो मन्ने बताओ। ना, पीसे धेले की तो कोई टेंशन नहीं। वो तो मन्ने बेरा चौधरी, या काम भतेरा बढ़िया है, फिर दिमाग में कोनी आंदी मेरे तो। हाँ जी। चौधरी साहब। ये चौधरी साहब तो किमे बता नहीं रहे मेरे ती, तम ए बता दो। के बतावां जी? के बतावां? खुशी का एक्सीडेंट हो गया था और इसमें खुशी के दोनों हाथ चले गए। हाथ चले गए? हाँ, इसा के करण लाग रही थी? सिरसम काढां थे, थ्रेसर में आ गए दोनों हाथ और वो कट गए जी। तो चौधरी साहब, तमने ध्यान करना चाहिए बालक का, बता बालक गहरे लावे। ध्यान तो घणा ए था जी, पण के बेरा पाटे करड़ाई का जी। ना, यो के ध्यान था? बता, बालक खामखा उड़ै थ्रेसर पर खड़ी कर दी, दोनों हाथ कट गए, वो आधी होगी वा तो। और अपाहिज होगी जी वे। तम तो नू बुलाए थे। अक तम सै ना जी, हाथ जोड़ के रिक्वेस्ट सै के अपना छोरा का और किते रिश्ता कर लियो। चौधरण, देख, न्यू है, इतना बड़ा फैसला एकला तो मैं किमे ले नहीं सकता। घरां जाऊंगा और बतलाऊंगा, फिर तमने जवाब दूंगा। देख, न्यू है, भाई छोरा भी सै घर में और छोरा की माँ भी सै। जवाब तो बेरा है चौधरी साहब हमने। जवाब के था जी? जवाब तो ना ए सै। अपने छोरे का। चौधरण, इतना जल्दी फैसला कोनी लिया जाया करै। ये सात पीढ़ी ती हिसाब किताब हो सै, न्यू थोड़ा है कोई एक मिनट में फैसला ले लिया, अक भाई मैं छोरा का तो रिश्ता कर दूंगा, अक तम छोरी का तो रिश्ता कर दोगे ना, इतना उगा कोनी। ना चौधरी साहब, तम कर लियो और किते रिश्ता, ये म्हारा में तो होनी थी, वा होगी। के करोगे जी इसका ले जाके, या तो दूसरे पे निर्भर सै। चौधरी, बात तो थारी आली ठीक सै, फिर मैं न्यू कहूँ, मतलब, कितने का हाथ कटे हैं, क्यूकर के, मैं किमे बताओ भी के। कूणियां तै ऊपर ताईं कट गई जी, ऊपर ताईं। ओ तेरा जुल्म है। न्यू समझ ले या तो किमे खा पी भी ना सके। किमे कोनी कर सके जी, सारा है ना, इसकी माँ ही करे है। ले, इन्हें तो करना पड़ेगा, माँ सै या बेचारी कड़ै जा। हाँ, तो थारे पर थोड़ी बोझ गेरांगे। चौधरी साहब, न्यू है बात, अक मैं चालू हूँ। रोटी बनवा दें जी, रोटी खा के जाइए। ना जी ना, बस रोटी राटी आली तो भूख सी कोनी ना, सवेरे खा के चाल्या था। अच्छा। हाँ, और न्यू है चौधरी, जाऊँ इब तो मैं, है ना? ठीक सै चौधरी साहब। और के? ठीक है, चलो छोड़ आऊँ। समझ में कोनी आंदी, करूँ तो करूँ के, के जवाब दूँ? चौधरी जवाब चाहिए। आच्छी जान मरण माई। के बात, तम यहाँ भी गए, बोले कोनी, चुपचाप बैठ गया के? सैनी, के आ गया, मैं तो समझ में कोनी आंदी, मैं करूँ तो करूँ के? के हो गया? हो गया के? न्यू समझ ले, नाश हो गया, जुल्म हो गया। नाश हो गया? बताओ भी के, मन्ने भी सोच करवा दी, बताओ तम। राजी होके गए थे, चा चढ़ रहा था तो। सैनी। हाँ। चा भी चढ़ रहा था। हाँ। और चा में गया भी था। हाँ। फिर जिस चा में गया था मैं, वो चा कोन रहा। के बात है, करकराट नाट के? सैनी, ये तो जुल्म सै। के बात, कोई कमी कर दी, किसे ने ठूस मार दी, के होया न्यू? हैं? सैनी, जब कोई ठूस मार दे ना, हाँ। तो पेटा भर जाए मेरा। सीधा ही नाट गया। नाटे भी कोनी। कोई नाट्या भी कोनी, ठूस भी कोनी मारी, तो मेरी और चिंता बढ़ाण ला रहे हो तम तो। किम बताओ भी के? सैनी, जब तेरी थाली में तै कोई रोटी ठा ले, तो तू के करे? थाली में तै रोटी ठा ले? किसकी हिम्मत सै थाली में तै रोटी ठा ले? मार के मुक्का हाथ तोड़ गेरूं। सैनी, यही बात है। अपना जो बहू है ना, हाँ। उसके हाथ तोड़ दिए। हाथ तोड़ दिए? साफ साफ बताओ ना, तम एक घंटा होगी घुमा फिरा के बातां गोल मोल बनाण ला रहे। मेरी बात सुन ले भी तो डट करके ना। हाँ। अपना जो मनदीप का बहू आवे थी ना, हाँ। उसके दोनों हाथ कट गए। गहरे लावे थी सरसम काटने से। दोनों हाथ कट गए? दोनों हाथ कट गए सैनी। अर उन्ने जवाब मांगे है, के जवाब दूं, के करूं, मैं तो समझ के जवाब सै, दोनों हाथ कट गए तो अपने किस काम की सै? जवाब सीधा ही पड़या सै, राखो अपनी ने, और के करांगे आपी? आपां तो जवाब दे देंगे। हाँ। और वो जवाब सहन भी कर ले, क्यों समझे हम? कमी होगी। हाँ। हाँ। तो फिर सैनी न्यू है, अक उनकी जगह बैठ के देख, जा अपना बेटा गैल न्यू बन जांदी, तो आपे के करोगे? किसी बावली बात करो, अपना बेटा तो नौकरी लाग रहा है दाऊ। न्यू बताए उसने, वो के करांगे और ल्याके बता। तो सैनी तेरा यो फैसला को नाट जाऊं? और नाटो और के करोगे? तो न्यू बता, कुण तो रोटी खुआओगा, कुण ढाव पर आओगा? न्यू समझ ले। पुतला हो गया तो। न्यू समझ ले, वा तो एक पत्थर की मूर्ति है, हाँ, फिर? घरां लेके बिठानी है। ना, दिक्कत बिना काम की क्यों खुट्टा गाडो हो? हाँ, ठीक है, अपने के हाँ। रिश्ते ही कमी है। और रिश्ते ही कमी और आ जाएंगे। छोरा दाऊ नौकरी लाग रहा, दाऊ हट्टा कट्टा जवान है, इस बरगा सुथरा गाम में कोनी, न्यू डोब्या सा छोरा। ठीक सै, ले, मैं तो इसे उधेड़ बुन में था। क्या तेरे उधेड़ बुन में तो बताता ना के दिक्कत इस बात की। ये ब्याह पाछे तो जा तो डुला ले अपना सौ पीछे लगा रे, और सौ विचार करो, अरे के बता कच्चे नाल सै तो। कच्चे नाल तो सै, फिर? फिर न्यू है, न्यू कहा करे। अगर ब्याह ही छूट जाए, फिर मांग नहीं छुट्या करे है। मांग ये अपनी कमी कोनी, समझो ना, कमी अगला ही सै। वा बात भी ठीक है, फिर? फिर सैनी, वो कमी तो देखो उनकी भी कोई। तो फिर तम भी तो सोचो नहीं बात है। मैं तो छोरा डोबा के तू आगा तो ना हो रहा है, कदे ऐसा करना बैठा हो। सैनी, मन्ने ठीक है, मैं जवाब कोनी दिया अगला तो ही। मेरी सुन सैनी, मेरी ओड़ की सै टाल, और जे तड़के ते गोल गिरडी बढ़ा के ना ब्याह लिया होगा ना, तो अड़बड़ नहीं दूंगी मैं। कदे तै इसे बात खातर मन्ने बिठा रखी ओड़े। सैनी, बिठाई तो न्यू थी। हाँ। अक तेरे गैल बोलूंगा, बतलाऊंगा। और बतला, अपना घर सै, फिर यो काम मैं होण कोनी दूं एक तेरे लागते। छोरा कोनी डोबण दूं, पाल पोस के जवान न्यू कोनी करया। अच्छा पढ़ाया लिखाया, नौकरी ला दिया, और क्या ही कमी छोरे में? मैं के कमी बताऊं, ना कमी वे बता दे। फिर? वो तो खुद ही कहते मेरे ती। हाँ। अक चौधरी साहब देख लियो, माँ। के देख लिया? अपना फैसला ना ले लियो। ना कोन्या। फिर छोरा तड़कै न्यू कह दे, हमने डोब दिया बिना काम का। ठीक है। न्यू कर, हाँ। चाय घूंट बना दे, चाय पीऊंगा। चाय घूंट तो बना दूंगी, फिर क्या बात ध्यान में राखिए। ना राख। हाँ, कदे बातां में आगे तू सै, नड़ बातां में भोळा, घणा स्याणा भी कोनी। लपेटा ले ली कदे तेरा। तो जवाब के देना है, तो नाटना ही पड़ेगा। ये सोचने का टाइम कोनी। अरे, के पा गया इसमें? अरे मनदीप, आया बैठ। सुना, के ढंग सै? बढ़िया, तेरी सुना। ठीक सै। के कमा रहा है? तन्ने बेरा ही कोनी। आज गया कोनी तू कोर्ट में? आज छुट्टी में था। क्या की छुट्टी? आज न्यू बस मार ली छुट्टी आज। काम तो मैं था कोनी खास। आज रह जाऊंगा घर आए। और सुना? बस ठीक ठाक, तू सुना दे। कड़ै ड्यूटी आजकल? ड्यूटी दादरी। दादरी। तो एक आधा काम उठला ना करवा देगा मेरे सारा। क्यों, के दिक्कत सै? एक जमीन की पैमाइश करवानी है। देखिए मेरा भाई, कदे पाछे न्यू कहो ना, मैं जाणदा ए कोनी, मैं पछाणदा ए कोनी। अच्छा। हाँ, देख लिए। ना, ना, तेरा तेरे अंडर का काम है वो। तेरा काम ने के मना करी आज ताई? चलो। ताऊ आ लिया आज, कित जोड़ जा रहा था? अरे वो तो आज अगला फोन आ रहा था, उठ जा क्या? अगले? अरे रिश्ता कर रखे उड़ै। मानसू का? अरे हिमांशु बड्डा सै अक मैं बड्डा हूँ, मेरा रिश्ता करे है मेरे। वो तो मन्ने बेरा ही था, मैं देखूंगा तू बतावै कि नहीं तेरे मुंह ते। अब बताना नहीं, मैं क्या तो था भाई। मैं कदे ले जाने पड़ जा। हाँ भाई, कदे लाडू लूडू खा ले, कदे ओड़ा भाई नाचा कूदी कर ले, बात तो चलता हो। हाँ। यार तू किसी बेकी बेकी बात करे। एक बात तो है मनदीप, मैं कोई लागे बात लोभ तो आ गया तेरे को, नहीं तो तू पहले तो मेरे तो क्या है लोभ कोनी भाई, तू ही बिना काम की बात मारे। और बिना बात की क्यों होती, बात तो देख के बताऊं। नहीं तो आंदा आंदा तू भूल जाएगा, बोल जाएगा, दस तने गलत आ गया, मैंने धप्पा ला मेरे। यार अच्छी बात करो, मैं तेरे तो चल के आया, तू मेरे तो चल के आया। तो ये ब्याह प्रोग्राम कब का? ब्याह का ही बनी। करे? अरे ब्याह वाली बात तो अगले देख, अगला कद कढवाओगे ना भाई, कद का मुहूर्त कढवाओ के? फिर भी किमे तमने नहीं प्लानिंग कर रखी होगी। ना अपनी ओर ते साल, 6 महीने, 3 महीने, 2 महीने किमे तो कर रखी होगी। आपने छोड़ रखी है अगला। ओ भाई, चाहे तम 3 महीने करो, तम 6 महीने करो, अपनी इनवाइट है, मैं इनवाइट सूं मैं। ना तो ना बुलाऊं कोना मैं। तो लिए ही ना बन्नो फिर, इसी बन्नो ले आओगा, मन्ने लेके जा तो। हाँ, तेरे बिना म्हारा के काम लिकड़ा है? ठीक सै, या बात तो मैं कहूँ था, पहले ही कही थी मन्ने, मैं लगे बात बदल गया। अरे मैं कोनी बदला, तेरी तो दिमाग की सोच बदल गई। बातें करना रे, तेरे बिना म्हारा काम चल रहा है, तू बातें ही की करे है। नहीं, तेरे ते नुंदा देना पड़ा के। तो फिर दुए ने या बात कसी थी तू? तू बात इसी करे है, अरे मैं इनवाइट सूं कोनी। बकवास करना रे बिना काम ने। कौन, चल ठीक सै, आ जा। चल, चल है। चल, तन चाय पिया दूंगा। चल। पवन, के चिंता में सै भाई? चिंता तो के बताऊं भाई, समझ में कोनी आंदी मेरे तो। करूं तो करूं के, जो अपना छोरा रिश्ता करया था ना, उस बहू के दोनों हाथ कट गए। तो फिर? वही तो सोचूं, करूं तो करूं के, अगला चौधरी न्यू कहे, अरे जवाब दो मन्ने। जवाब के दे, दोनों हाथ कट गए तो फिर के काम? तो नाट जाऊं? नाट गया? अपने छोरे के कुंवारो रहे थे? ना, कुंवारा तो ले कोनी रहे। फिर न्यू था, अगर मैं या बात तो अपने बालक गेल भी बन जाए के बेरा, फिर के करा? बन तो जा, मड़ी तो के करे तो अपने को खेती तो बन जा, बात मानी तेरी। हाँ। तो रुजगार सोरो लाए रहे सही, रिश्ते पर रिश्ता आऊंगा, क्या आठ से ताल करते फिर ये, अगला हाथ जोड़ के कह दियो। मतलब, मैं हाथ जोड़ के अगले ने तो कह दूंगा, या बात तो ठीक सै। फिर न्यू है, समाज से न्यू कह देंगे कि छोरा नौकरी ला रहा था और घमंड आ गया। न्यू ही चल रहा है देश में। हाँ। न्यू ही चल, राम राम। ये न्यू ही चल रहा है। अच्छा, चलो। मनदीप बेटा, मैं चौधरी धोरै जाके आऊँ था एक बार। के बात होगी? बात के होगी, तेरे ताऊ तो ही बताई है, यो भी न्यू कह है, अगर नाट जाओ। नाट जाऊं, क्या नाट जाऊं? अपना जो बहू आनी थी ना, हाँ। उसके दोनों हाथ कट गए बेटा। हाथ कट गए? न्यू क्यूकर कट गए? वो थ्रेसर चाल था, सरसों काटे थी, गहरे लगाण लग रही थी। अरे भाई, होनी के किसी बस की वो थोड़ा है उसे, होनी तो होण खातर बनी बेटा। तो जाना तो पड़ेगा, जवाब तो देना पड़ा चौधरी ती। तो न्यू सै पवन, रिश्तो हो तो ब्याह के तो कोनी ले आया था ना? ना, ब्याह के तो कर लिया, तो फिर के बात हुई तो? बातचीत तो चली थी थारी। हाँ, बातचीत। तो फिर? बोले, "भाई, मैं कह रहा हूँ, मैं तो छोरो उन्नीस दस का नौकरी पेशा लाग रहा है।" छोरा भी आ गया। हाँ भाई, बोल, क्यूकर के करूँगा? नाटे वागलो ना। बाबू, के तो? ठीक है छोरा। बोले, "बाबू, के बताऊं, के बताऊं, बालक सै तो।" ठीक सै बेटा, कोई बात कोनी, मेरा काम सै, मैं कर आऊंगा, कोनी। बात तो थारी स्याणी सै, मैं सोच समझ लो, बोल बतला ले भाई, माँ भी बतलाओ, बाबो भी, बेटो भी, सारा बतलाई कर लो फैसलो थारो। भाई, तेरा ताऊ भी बड़ा स्याणा माणस है। यो भी या बात कहे, अक नाटे हो जाएगी ना, तो नाटण में ठीक सै मेरी ख्याल में तो। फोन न्यू सै ना। तम पहले तो तम सारा घर का विचार करो थारो। इसकी माँ तो बात कर ले, वा तो न्यू कहे कि ना, कोनी लेणी। और दूसरी बात, तेरी भी बात ठीक सै भाई, और इसकी माँ की भी ठीक सै। क्यों? अगर तड़कै वो बालक अपना हाथ टूक भी ना खा सकै, वो तो एक बुत बैठाना आ लेगी। तो अगलो ही नाट गया, वो न्यू कहा, "भाई, थारो छोरो तो लाग रहे नौकरी पेशा में लाग रहे, उसे ब्याह दो भाई, और कड़े।" हाँ। उसने भी के दिखा कोनी, के कोनी ले जा भाई। ठीक सै बेटा, फिर मैं जा आऊँ। नहीं। बाबू, एक काम करिए, तू जा है तो। ये देख, रिश्ता कर रखा था, सारी बात हो रही थी। हाँ। ये वह भी घर ना बैठे यार, ठीक कोनी, किते न किते देख के और किते करवाओ कोई इनको रिश्ता। भाई, ले वो भी देखा है, क्यों तो? ये तो पवन पाछे विचार मिले सै सारा। अगला कहे ने कि भाई, म्हारी गुडली को रिश्तो करवाइए। ये पाछे देखियो तुम कोई। अगला कहे जी दे। चलो ठीक है। जवाब तो अगला भी देगा तो ना। एक काम करना है, तू मन्ने गेल ले चाल। तो? हाँ। तो के करा के? मैं भी तो देखूं के दिक्कत है। दिक्कत तो ले चाल पड़ी है भाई, तन्ने की मनाई है, न्यू कर, एक काम कर, गोला तला तेरे बदल ले अपने बेसन, चाल पड़ा है, न्यू, कोई नहा धो के पहरे थी। चलेगा। और ठीक सै, तेरी माँ ने बूझ ले। ठीक है, तेरी माँ तै बात कर ले। के आड़ लागे है? ना, छोरो का ले जाओ, छोरे ने। छोरे ने ले जावांगे, फिर रिश्तेदारी तो देख रेडी है कोई नहीं। ना, रिश्तेदारी तो खत्म हो जाए। हाँ, यो बालक सै इसका पेटा भर जाए, देख लिया भाई क्यूकर की किस हाल में सै वा। ठीक सै, देख ले, ओके, हाँ। और चाय बनवाऊं? बस चाय पानी तो रोटी खा के आई थी। अच्छा, हाँ, रोटियां तो टाइम से है। और मिस्त्री लाग रहा है। के संग रे, छोरे नाटक हो जी। माए। के कहा माँ का बच्चा, सुन ली मन्ने सारी बात तारी। के सुन ली? के कहना चाहवा तू? तो न्यू कहा मेरे बाबू सेती मैं जाऊंगा। तो मैं यही पूछूं था। के करेगा? देखता हूँ माँ। तू देखण ने के शीशा है, वो देख आएगा तू? तो बोली बात करे माँ। बेटा, मैं ठीक मेरे बाबू जा तो गेल चला जाऊंगा मैं भी। तो अपना के रह गया उड़े? तो उड़े टुट्टू फोन करके कह क्यों ना को हम आवां को जावा है ली। कोई बात कोनी, मैं फिर बाबू गेल जाके देख के आऊंगा। ठीक है, चाचा ढेर सारा। बेटा, अपने रिश्ता जितना ही था, जितना ही वा ठीक थी। अर इब अपना को जाना ने और को आना ने। और मान्या भी करें, कहना किसी का। माँ, तू जमा ए बावली रहेगी। के राखी किस आदमी के लिए के बीत जा, ठीक सै? रहण दे, घणा ज्ञान देण दे। पटवारी सै तो तू, इसका मतलब मन्ने भी ज्ञान देण लग गया के? और आन दिया करो खेतां में जाके ने। भाई, थारा खूड न्यू काट दिया, न्यू डोल हो गया, न्यू न्यू हो गया। ए माँ, एक बात बता तू, करके मेरे हाथ कट जा तो। फिर तन्ने ठेका ठा रख्या सै के? पूरा मेरे धोरै ने ये बात करने की जरूरत कोनी सै। और जे हाँ भर दी छोरा, तो मेरे तै बुरी ना जानिए। ए माँ, तू चाहे नाराज हो, चाहे राजी रह तू। हैं? मैं एक बार मेरा बाबू गेल जाके देख के आऊंगा। ठीक सै तो, तू बाबू धोरै रहिए, मैं धोरै आइए बिना। रोटी तेरे बाबू पो के दे दिया तन्ने। तू तो माँ ने हर बात ने उल्टी ले जा। उल्टी के ले जा, ठीक बताऊं सूं। जद अपना रिश्ता ही कोनी रहा तो बताओ तो धार लेगा जाके उड़े। क्यों, रिश्ता तो हम करके ना आए थे। करके आए थे तो हो लिया वो, और कर देंगे। के छोरी जामण। के करण लाग तू? सौ काम करना है। हैं? देख के बिरानी वाला बात गल में करने लग रहे हैं, बाबू बेटा लाग के हैं। क्या गल बात कर ली? वो छोरा तो मेरी मानना कोनी, हम छोरा ना लीजिए छेती। मनदीप ने? हाँ। सैनी किसी ओले ओले बात करने लगी, तेरे समझ में कोनी आंदी के? मैं ओली बात करूं के? तो छोरा न्यू कहे, मैं देख के आऊंगा, जाऊंगा एक बार, ये बता के करूं नाटूं बालक ने? तो न्यू बता, देख के के करेगा यो, जद अपन वाली आनी ही कोनी आड़े। लेनी कोनी, इस बात का मन्ने बेरा है, मैं क्यों ले आऊंगा, मेरे छोरे में कमी है कि मैं? या मैं कहूँ, मैं के गलत कहूँ तमने? फिर तू मेरे को गुणन क्यों लाग रही है? गुणों में ठीक सूं, मन्ने बेरा है तम बाबू बेटा किसे सो। और हाँ। मेरी किसी की मानोगे? तो सारी तेरी मानांगे, सैनी तन्ने न्यू कही अगला नाट्या। हाँ। तो मैं तो नाटन खातर जान ला रही, भी छोरा मेरे ते लेवा, मैं तेरे गैल चलूंगा, तो मैं के करूं? नाट तो फोन में भी सको सो, उड़ जाके घणी सुथरे लागोगे, नाट दे। सैनी। हाँ, फिर छेती ए छोरा ले जाएगा। मेरी बात सुन ले। अगले पर दुख पड़ रहा है, एकदम अड़क धड़क बात बतावे ना किमे भी, तो अगले ने थोड़ा दर्द होया करे। उड़ै बैठूंगा, बोलूंगा, बतलाऊंगा, और थोड़ा हाँ, तने बेरा ही है। हिसाब तक हो गया। हिसाब तक आ जाएगा। इस बात ने समझे? या समझ गया। हाँ, तो बस ये मेरी सुन। हाँ। वो अगले जी किमे कह दे, अर यो टिंगर किमे कह दे, तो मान ना जाइए, कदे उरे आके खड़ी कर दो। एक काम कर लेना। हाँ। तो शायद मैं के गड्डर ना जागी, मत कर दे को जाने। तो फिर तू इसी बात करण लाग रही, जणू मैं तो पागल सूं, मन्ने क्या है, बेरा ए कोनी ना। मैं पागल कोनी, तू स्याणा सै, समझदार सै, मैं तने पागल कोनी बतांदी। हाँ, तो फिर? मेरा कहने का मतलब है, छोरा बिचर रहा है ने, तो कदे बतला सतला के कदे हाँ भरवायो, न्यू बताऊं मैं तो। सैनी, एक बात बताऊं, तेरा बेटा पढ़्या लिख्या है, इस बात में तू ही मानै है। लुगाई फैसले करे है। हाँ। पटवारी सै वो, छोटी चीज कोनी, पटवारी न्यूए कोनी लागदे। हाँ, दिमाग चाहिए है। दिमाग से, दिमाग सही समय है, और दिमाग तै काम लेगा। और दूसरी बात, जो यो बालक सोच समझ के फैसला लेगा ना, तो सैनी मैं इसके खिलाफ कोनी जा। इस बात में देख, मन्ने चाहे गलत बताइए और चाहे समझदार बताइए। मैं तो बस सिर्फ एक बात कहूँ, हाँ ना भर लियो रोड़े, मैं देखना कोनी चाहती, देखना तो। हाँ। अगली बात मेरी ओर तो तम एक बार जाओ, दो बार जाओ डाटण ने, और मिल आओ और फिट आओ, मेरे कोई दिक्कत कोनी। मेरी बात सुन ले। हाँ। मैं अपनी तरफ तै कोई फैसला नहीं लूं। इस छोरा जाणे और अगले जाणे। और छोरा गेल जा है ना, तो छोरा सोच समझ के जा। छोरे का न्यू हो, मन में कदे रिश्ता टाल कर दे हो और कोनी किमे हो रहा हो, न्यू जांदा होगा बेरा पाड़न ने। हाँ, उसके पेटा भरदा हो। पेटा भरदा होगा। बाबू, चला के? ठीक है सर। ले, मैं केवल रुपये कढवा के लाया था। रुपये तो ले थे मेरे तो, चलो। मेरी माँ के कान भरे है। माँ तेरी माँ के मैं तन्ने कह दी मैं। तू म्हारी बात में नाक ना मारया करे। मैं कोनी नाक मारती, तेरे बाबू से बात कर देख मैंने। आ जाओ बाबू, चला। खड़े कोनी होने दो घड़ी। टट जाने, क्यों खामखा कलेश, तू अपना काम कर ले बावली। ठीक समझ। हाँ, और एक बात और सुन ली मेरी। हाँ। जो यो ल्यावे भी गा ना, तो यो भुगतेगा, अपने के आंट सै, अगलन सारी। हाँ, ल्यावे भी गा। रे वो मोटली बात कहूँ मैं तेरे ती आखिरी, ठीक है, किमे कोनी हो इसी बात, मगर वो कहूँ जाए, मान ले सूत बैठ भी जाए, तो इसने देखना अपना जीवन, अपने के आंट लागा, अपन तो दो रोटी खानी है, खा लेंगे, गलत सै। खा लेंगे। भाई, बालकां के ऊपर को क्यों होवांगे आप? पहली बात तो बालक की राजी चाहिए। जब बालक की राजी सै किसी बात में, तो फिर आप के कर सका? ठीक सै तो। हाँ, और इसा तेरा बेटा बावला कोनी, समझदार है, ठीक है? बस यो बेटा बन जा, मन मेरा पाट गया। जाऊं मैं? हाँ, जा। एक तो खुश है, खुद है। बस, ठीक है। ठीक। छोरा का न्यू होई है मन में, जाने मार बाबू लाग के कदे उस रिश्ते ही टाल करते हो, यो तसल्ली करन जाएगा। ठीक है। के करके आई है? लत्ते सुखा के आई सूं ऊपर। अच्छा, मनु को था, चौधरी साहब का फोन आया था। फोन आया था? हाँ। के कहूँ थे? न्यू को थे, मामा अर बटेऊ भी आओगा। बटेऊ? हाँ। क्यां का बटेऊ इब? सैनी, रिश्ता तो हो रहा सै, इब आऊं सै तो उन्हें न्यू थोड़ी कह दिया, अक भी ना आओ। न्यू तो कोनी कही जा। फिर? फिर थमने बेरा सै, बात तो के होणी सही। बात का तो बेरा ही सै, फिर इब आऊं सै तो आण दो, करांगे बात, के कहें अगले, उनकी भी सुनांगे। वे के कहे थे, इब तो आपां ने कहना है, ना है तो ना ही सै। इब अपने मुंह तै ना क्यों कहवां, इब अगले नै आण तो दे, के बोल रहा मैं, के कहें, सुना देंगे उनकी। ठीक सै स्याणा, बेरा ही है नाटण खातर आऊं। ले आ जाण दो, चाय पाणी पी के चले जाएंगे। सैनी, जिब ताईं नहीं आऊं ना, के बेरा पाटा है उनके मन में के चल रहा है, आण तो दे एक बार। ठीक सै स्याणा, होगी जो होगी, देखी जाएगी फिर। देखांगे, अपने तो उल्टे मुंह भी लाग रहे सैं, आ जाण दे उन्हें, और के करां। फिर मन्ने तो या समझ में कोनी आवे, अक बटेऊ ने क्यों गेल ल्यावे है? यह बात मेरे समझ में कोनी आ रही। चौधरी साहब तो आ लिए थे पहले। हाँ, वो तो आ गए थे, न्यू बोले जवाब देंगे, फिर जवाब तो दिया कोनी। इब न्यू बोले हम तो आवां दोनों। ठीक सै। थम खेत कानी जाके आए हो के? हाँ, खेत कानी गया था, उड़ा खेत में फोन आ गया था, फिर मैं तावला तावला आया, मैं तन्ने बता दूं आके ने। हाँ जी, दे तो मैं तावले उल्टे आ गए, थम न्यू कह थे खाद छिड़कूंगा। हाँ, तो फोन आ गया ना, बोले हम आण लाग रहे हैं, तो मैं वो आऊंगे, बाट देखेंगे, मैं पाऊँ कोनी घर ने। ठीक सै। हाँ। आ जाओ फिर, रोटी राटी खा लेंगे। चाल, रोटी खा ले। अच्छी रोटी खा ली। चौधरी साहब, राम राम। आ जाओ। राम राम। आ जाओ। हाँ, ठीक सै। बैठो। बैठ जाओ। तो तकलीफ तो नहीं आंदी? ना सर, तकलीफ जो राम ने दे रखी है, वो तो। बात तो सही जी। बात होणी सी होगी जी, के करां? और के बात करनी? बात या करनी थी चौधरी साहब, मेरी बात सुनो। हाँ, बोलो जी। इब इस बात नै ताम भी समझो, अक म्हारा छोरा लाग रहा है। हाँ, हाँ। है ना? तो न्यू हूँ अक भाई जो थारा लेणा देणा है, तम दे रख्या मारती, उसके पीसे ले लो मेरे पे, और म्हारी साफ टाल है, है ना? किसी बात करना? ठीक सै जी, थारी मर्जी जो भी। डटो एक बार। कोई भी फैसला लेने के पहले थोड़ा बहुत सोचना जरूरी है। तो बेटा, मन्नै तो सोच समझ के फैसला लिया है। इसमें बाबू, देख, तू है मेरे तै बड़ा, वो सोचा कोनी? सोचा कोनी। एक बात बता, उसके जगह मेरे हाथ कट जाते तो? न्यू भी बोल लो बेटा, तेरा बापू फैसला करे तो ठीक के करे है। ना, एक सोचने की बात है कि आप भी देखो, अगर खुशी की जगह मेरे हाथ कट जाते, तब के करो? हम तो ब्याह दे जी छोरी नै, बाकी आप पे बोझ हो जाएगी जी। के बात होगी, बोझ कौन किस पे होगा? और वो भी रिश्ता होने के बाद में जो हादसा है, ये तो हम एक दूसरे के साथी हाँ, आगे जिंदगी हमने साथ बितानी है। वो बात तो ठीक सै जी, लेकिन के करां बताओ? एक बार बुला ले। बेटा, मेरी बात सुन। बाबू, बात एक मिनट, सुन ला, एक बार बुला ले। मेरी सुन ले, मैं बुला के तुम्हारा सारे काम। आज तो जो फैसला लेना है, यो फैसला सारी उम्र निभाना, एक दिन का काम नहीं है। और या बहू है ना, पानी का गिलास नहीं ले सकती अपना आप तै। एक दोनों देख ले, पानी तू प्यावेगा अर के करेगा। हाँ, या सोच। बेटा, बहुत सोच समझ के फैसला लेना यो। अच्छी बात है, मैं राजी हूँ, मेरा बेटा फैसला ले, मैं खुश हूँ। फिर तेरे बारे में सोचूं बेटा, मैं बाप सूं एक, मैं मेरे बेटे नै एकदम कुआं में क्यूकर धका दूं, हैं? बाबू, वो कुआं को। मन्नै बेरा है, दिखण लाग रहा है छोटा पड़्या। अर बेटा, जो मन्नै फैसला लिया, गलत कोनी लिया। मन्नै न्यू दिखा है कि आज कोनी तड़के के होगा, तड़के बालक भी होंगे, हैं? उन्हें पानी पेशाब भी करवाना पड़ेगा, या तो खुद एक आधी सै। अरे, या तो बहुत बड़ी जिम्मेवारी है, आप सोचो एक बार। एक बात बताओ, वह बात है, जब मेरे हाथ कट जाते तो मन्नै वो कमा के कोनी दी, मेरा सब कुछ ना करेंगे। तो बेटा, एक काम कर, हट जा। ये मेरे, अगर मैं लेडीज को कुछ हो जाते, आदमी तो कुछ कर सकता है। बेटा, तेरी सोच बढ़िया है, ये मेरी सुन ले। जो यो काम करना चाहो, तो न्यू कर, अपना मरना मोटरसाइकिल लेके आजा बाबा। ठीक है? हाँ, यो काम कर। चौधरी साहब, हाँ। एक चौधरी साहब, एक बात तो आपने के आंट सै, जिद बालक राजी। आंट तो कोन। हाँ, तो पैसे माड़ा मन ना करे। तेरी बेटी कोनी, आज तो बेटी मेरी होली। और जो मेरे बेटे ने बात कही है ना, मैं सुन ले चौधरी साहब, मैं न्याल हो गया। चौधरी के सोचण लाग रहे हैं, सोचण का टाइम कोनी। चौधरी ने बुला और सारे रंग ठाट कर। चौधरी साहब, मेरे तो न्यूए समझ में कोनी आ रही कि वे एकदम खड़े पां मैं के करूं। चौधरी साहब, चिंता ना करे तू, और क्या ही टेंशन ना लेवे, तने किमे नहीं करना। माला माला घाल के ना, अर घरां ले जा। अच्छा। हाँ, मैं तो बस न्यू सोचूं था, अक मेरा बेटा मन्नै किमे जवाब दे, अर बेटे ने इतनी बड़ी बात कह दी, अक बाप की छाती चौड़ी होगी। अर चौधरी ने बोल एक बार। सुना है के? बैठा है। पूरा। चौधरी राम राम। चौधरी साहब के कहण लाग रहे सैं, सुणी के तन्नै? न्यू कह सै, हम तो माला घाल के ले जावांगे एक भाई। माला घाल? हाँ, और बड्डे न्यू बोल्या, कोई बात कोनी जी, अगर मेरे हाथ कट जांदे तो तम कोनी बहनदे के? चौधरी ने, मेरी बात सुनो, एक ठाली ना बैठो, थारी बेटी ने तैयार करो। और छोरा माला लेण गया, चिंता ना करो क्यां की भी। चौधरी साहब, फेर सोच लियो एक बारी। चौधरी ने, मन्नै तो खूब सोच्या है, और गया उस दिन का सोचने लग रहा था, फिर औलाद ने सोचने का मौका कोनी दिया। मन्नै के बेरा था कि मेरे इसा लायक बेटा पैदा हो रहा है, मन्नै कोनी बेरा चौधरी ने। देख, अरे एक बात सुन ल्यो, जब थारी दो छोरी होंगी ना, तो मैं तो दूसरी ने भी ले जाए। देख, इसे भागवान आदमी मिले हैं के? मैं कौन था? बेटा, तेरी सासू है। तो एक काम कर, खुशी ने लिया। तैयार करके ले आओ। तैयार कर लिया। आजा बेटा, और बैठ जा। ले चौधरी साहब, न्यू समझ ले, अक सर पे एक बोझ सा था, वो उतर गया। मैं तो गंगा नहाया हो गया जी। मैं तो न्यू आस थी ए कोनी, अक मेरी छोरी भी ब्याही जाएगी। मैं के कहूँ, इब ढीले उठना छोड़ा है, इब तो न्यू करे, चौधरी ने कह दिया, थापा लुवाण खातर चौधरी तैयार खड़्या बारणा का। ये तो खुशी के आंसू हैं। हाँ, आंसुआं तो त्याग दो जमा, ठीक है ना? ना, आपने ना मेरी सारी चिंता मेट दी जी। हाँ, एक काम कर दो, थोड़ी तावळ कर दो, है ना? ले आओ ना। थारे बरगे भागवान आदमी भी मिलना कोनी जी दुनिया में। बस। ले। बेटा, चौधरी। देख चौधरी, ये हो संजोग, है ना? संजोग कोनी जी, संस्कार है थारे। संस्कार है जी। बस। इतने बड़े आदमी है ना दुनिया में के मिले हैं देवता बरगे। बस। थाने देवता आदमी हो जी। चौधरी साहब, वो कहा करे, कौन किसे का और दाना पानी ल्यावै, है ना? बात तो मन्ने के न्यू बेरा था अक भगवान ने मेरी इसी लायक औलाद दे रखी है। ना जी, उम्र छोटी है इनकी, पण समझदारी बहुत बड़ी है। चलो ठीक है, बेटा। इसा तो आप भी कोनी सोच। बेटा आगे ना आ जा, उरा आ जा। हाँ जी। हाँ। चौधरी, तुम भी उरा आ जाओ, के बात है? बेटा कर दे माँ। कोई बात कोनी बेटा, जीवन साथी है, तू पहर ले खुद। ना, कोई दिक्कत कोनी। वाह, वाह, मौज कर दी। चौधरी साहब, जमाई नहीं, हम तो बेटा मिला वो राम। चौधरी ने आज न्यू समझ लो, अक मन्नै भी न्यू बेरा पट गया, अक मेरे घर में सरवण पैदा हो रहा है। चौधरी साहब, थारे वो कर्ज कुकर तारांगे। चौधरी साहब, रो ना। ना, ऐसी कोई बात कोनी। हम सारी समझा। ठीक है, चलो चौधरी साहब, ठीक है। ना जी, चाय पानी पी के जाओ, फिर जाइए। ना रोटी खाई जाएंगे। ईब किमे भी कोनी पीवां हम, ना रोटी खावां, ईब घरां जावांगे अर फेर आऊंगा। हाँ। मन्नै बेरा है, अक सबके घरां माटी के चूल्हे हैं, एकदम तैयारी सबके कोनी हुआ करे। ठीक है ना? ठीक है जी, तड़के है ना हमारी बेटी। कोनी। ठीक सै जी। चलो। ले लो डोकरा सारा। आ जाओ। ठीक सै बेटी, ध्यान रखिए बेटा। जा बेटी।